ये हमर टीम ड्रीम मोटो एडवेंचर आ गे हवे। ये दे मस्त जवाल भाई हे, राजा भाई हे, KLX वाला अपन अतुल भाई। हाँ, हाँ, जात हो ना वो, इतना कहूँ हाँ, हमरे टीम हरे हो, हाँ नी? ये दे, राजा भाई हे, जवाल भाई हे, अतुल भाई हे, हमर ड्रीम तामेंद्र है। मोटो एडवेंचर, तामेंद्र, तामेंद्र। शिशुन। शिशुन। मेरे को नाम नहीं पता, मैं जितने लोगों को जानता हूँ उतना ही बता रहा हूँ। हमर टीम हरे वो, हमर टीम हरे त कहा था वो त मानत नहीं है त। है। अतुल भाई नहीं देखत हे, खैर, मन ह अपन एहम फोकस करत हेवे काम में, है नी? अउ मोर अपन काम में फोकस हे। हाँ, मैं अपन काम में फोकस करत हूँ भाई, मोर तो काम ये है, है नी? मस्त है, ये हमर ड्रीम मोटो एडवेंचर वाला मन है। अब दिखाही उड़ उड़ के भैया सब झन ला, फाफा कस उड़ही अभी देखबे। मैं तो बतात हूँ, फाफा कस उड़ही अभी देखबे, जोरदार उड़ उड़ के दिखाही, इतना खतरनाक उड़ही कि पूछ मत। यही मन फोकट में लाए भैया मोला। मैं फोकट के ज्यादा देखथों ना, ऐसे। ये हरे तमिलनाडु लाए बेचारा, नान चनक हेवे, लेकिन एकर रुतबा ल देखा, गजब तगड़ा। आपका एज? एज? 9 इयर्स। 9 इयर्स। कितने साल से कर रहे हो? नहीं, मेरी नहीं हिंदी है। हिंदी नहीं? हाँ, कैसे बोला? इंग्लिश है। इंग्लिश है? हाँ। This work stand how much year? 9 years. 9 years. Experience. Experience. Bike experience? 3 years. 3 years. तोर अतका बड़ में तमन सारा चड्डी मुत देवत रहेन। When you are age 6 years. अब 9 साल में है अतका। 9 साल। 9 year, 3 years bike experience. Yeah. When you start, your age is 6. हाँ। है ना? When you start education? हाँ, कौन से क्लास में तेला का कहिबो जी? कतका पढ़थस तेला का कहिबो हमन इंग्लिश? अरे नहीं। School, school class. 4P। ए विद्यालय। अच्छा, ठीक। विद्यालय बस नहीं। हाँ। थोड़ा थोड़ा हिंदी। नहीं। ठीक। हिंदी हरे यार। Only English. हाँ। जापानी।